अब मोला ना बहुत जोर से पदासिन लागत हे, लेकिन पीछू में ढोलक वाला बैठे, नहीं पदा सकत। ले बीच बात में फुस से निकल जाही, त हाकी त एडजस्ट करबे। तोरे मया म होगे हवों मैं दीवाना, मैं कोरबा वाला रे। बहुत बहुत धन्यवाद करत हंव मैं हा District Sound and Light Association Korba, जेन ह मोला मौका दिस हे, और स्पेशल thank you करत हंव मैं सुनील भैया, जेन मोला मौका दिस हे, मंच ल दिस। त मैं हा आज कॉमेडी करना, सब लोग मत वहाँ को वहाँ कुछ गलती हे, तेन ध्यान मत दहा, बस चप्पल से मार दहा। चप्पल तो ऐसे कोई नहीं पहने, ओकरे का दे। संगवारी हो, एक ठो चीज तुमन कभू गौर करे हा, हमन पाथन त खुल के पाथन, फुल साउंड के साथ में चड्डी चिरा जान खोजथे। और टुरी मन पाथे, फुस लगा दी होता। अच्छा। आइटम सही है कहा थे। आइटम समझ के था कि उधार ही घर में आया था। और ये भैया मन दोनों बहुत जक जक के बैठे हैं, नहीं सहात हे, जावन भैया, आ जाओ, निपट के गया। अबे अमीर, एक ठो चीज तुमन ला पता है, लाइफ में सबसे ज्यादा मोदी ह एक एक दिन दुख कर रहिस हे, तुमन ला नहीं पता होही, लेकिन मोला पता है। का होइस, एक दिन मोदी ह एक हड़िया चाय बनाए रहिस, त वो चाय म 8-10 ठो माछी पर गे। मोदी के देख के भूत भाग गे। ओहा सुसक सुसक के रोवत हे, सोचे रहे हैं चाय ला बेच के प्रधानमंत्री बनिहा, इहाँ कहाँ लाड़ चहा मंत्री बन, इहाँ कहाँ रोना मंत्री बन के रोवत हे तहाँ। फिर भी देख, मोदी हार नहीं मानिस। जतका ओमा पर रहिस माछी, ओतका ला छान के फेंकिस अउ चाय ला बेच के आज प्रधानमंत्री बन गे। त हमन के भारत म, हमन के देश म जे ह चाय बेचथे, वो बड़े आदमी बनथे। तब महू सोचे हंव, महू चाय बेचे हंव, बड़े आदमी बनिहा। चाय ले ले चाय, ले चाय, चाय ले ले चाय, चाय, चाय। जे हमर चाय नहीं लिही, ओकर दाई के मेछा आ जाए। इसने नारा लहा त पक्का मोर चाय बेचाही। सोचियो मन, ददा रे चाय ले लेथन, नहीं तो दाई के मेछा आ जाए। एक ठो टुरी मोला फोन करिस, कथे, 4-5 दिन में मोला पटाए, वो मोला फोन करिस अउ कहाथे, "हेलो बाबू, का करत हा?" मैं ओला कहें, "मैं तोला माँ समझत, तैं मोला बाबू बना दे।" "ना हाँ जी, मोर बाबू का मतलब वो नहीं है सोना।" मैं कहें, "मोर दाई मोला हीरा जनमाए, तैं सोना बना दे।" फोन रख अभी, तोर दाई के चोंगो रोंगो। अब मोला ना बहुत जोर से पदासिन लागत हे, लेकिन पीछू में ढोलक वाला बैठे, नहीं पदा सकत। ले बीच बात में फुस से निकल जाही, त हाकी त एडजस्ट करबे। एक ठो चीज से मोला बहुत दिक्कत हे। ये मोर छेका तेकर चक्कर में रुख ला ढकेल रहा हूँ।